का बात हे, आज सब महाशिवरात्रि के पावन भुइयां मस्त सब मेला जात हे बे। लेकिन मैं तो नहीं जाऊँ, मोला बहुत असकट लगथे साले ह माया मेला, माया झमेला ता। रे अक्सर के माँ कसम मेला जा रहे तो रे निपुर। का हो गे छोटे, ते कइसे परेशान हो रे? झोलटू राम हो गे भैया, माँ कसम झोलटू राम हो गे। झोलटू राम बन गे? कइसे? बात अइसे हे कि ना मोर फेवरेट जीजा के दोस्त के कॉल आ रहिस कि चल मेला जाबो अइसे कहिके। अउ मैं हा नहीं जाना रहिसे करके कॉल काट देंव। काबर कॉल काट दे रे? नहीं तो होइसे ना कि काम में गे हंव, त फेर काम बंद, छुट्टी आज काम के। छुट्टी हवे त जा मस्त घूम के आ जाबे मेला मड़ई अउ का। वाह, त ओमन चल दे होही ना भैया, दोस्त भी चल दे हे, जीजा भी चल दे, मैं फोन लगा रहे हंव छुट्टी के बाद, मतलब लौटत रहता, तान फेर ओमन हा कहिथे, हम तो आगे हन केन त आए नहीं जइसे करके अब का करूँ मैं, बन गयो ना झोलटू राम। सही में रे, ते तो झोलटू राम ही बन गे निपोर के। वो कहावत हे ना एक ठो, कुत्ता के धोबी घाट नहीं जाबे, कोन धोही? वइसने नहीं कहा रे, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का कहिथे। तहूँ अड़हा छस भैया, जब समझ गे तब फेर वहाँ बोले वाला का बात हे?